बोल महाराज की जय। अबे जारी रामराव महाराज की जय। आदि माया शिवशक्ती भवानी की जय। हो, हो। तो देखो मारे प्यारे भाइयो। हा। मनक्या जन्मेन से जावच। वा, वा, वा। पण मनक्या जन्म उंदाड मातर। हा। मनक्यारो मरण। हा, लको लकायच। लको लकाय रच। हा, वा। आणि संत तुकाराम महाराज सदा के दिनो। हा। ह्याच पायी केलो होतो अट्टाहास। शेवटचा दिवस गोड व्हावा केला। मनक्यार जर शेवट जर गोड करेर हेणू। हा, तो। तो मनक्यार आयुष्यर माई मातर दी वातेर गरज छ। कसेर छ? एक अन्नदान। हा। आणि मातर शेवटेन। हा। राम नामेर मातर गजर हेतो मातर मनक्यार आयुष्यरो। भलो छ। भलो हे जावच। वा, वा, वा। करताणीन मनक्यार काई लोकुर धावा हच। काई? काई लोकुर तेरावा बी हेजाच। वेजाच। पण जे मनक्यारो 11वा हच। हा, हा, हा। ऊ मातर आकडा घणो शुभ रच। वा, वा, वा। आणि ऊ 11वा हे सारू मातर मनक्यारो भाग्य लागच। हा। जेरो भाग्य भारी रच। वा, वा, वा। वोज मनक्यारो 11वा हच। वच। असोज हमारो काका भाग्यवान हेतो। हा। करताणी ओरो 11वा हेगो। हा वा। आणि ये जागे पर घणमे घणमे ते आपण संत जन आमेले जको। हा। उषाबाई, बंडू महाराज। वा, वा, वा। ये सदा हमार विनंतीन मान देताणीन परभणीती आतेताणी आय। हा। वर साथोसाथ गणेश महाराज आचो कार्यक्रम किदे। वा, वा, वा। अतरा बोलतो हुयो, मन थोडीशी संधी मिळे जको चार शब्द बोल, बोलो सेवालाल। हो, जय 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 राम राम रे। जय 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 राम। जय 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 राम जय रे, जय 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 राम। जय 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 राम जय रे, जय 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 राम। हो, हो, हो। जय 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 राम जय रे, जय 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 राम। हा। ओ, हे राम नाम भज बडा वाली कोळे। वा, वा। जन सुखी लकडीन गुडगी ती डोळे। बोल, बोल। याने बोला साधू रे। राम जय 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 राम। जय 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 राम जय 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 राम। जय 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 राम राम रे। आहा। जय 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 राम। आहा। जय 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 राम जय रे, जय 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 राम। हे जय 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 राम जय रे, जय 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 राम। हो, हो। जय जय। देखो। वा, वा। जना। हा। ए धरती पर राम जन्मेन आयो। हवा। ओ रामेर माई ताकद कोनी हेती? हा, ओ नामेम ताकद रे महाराज। नामेर माई ताकद हेती। हवा। ओ नामेती मातर पाषाण सदा तरंड रे, पाषाण। तरे। ए नानक्यापणेमा जाणू शाळेमा रे, नानक्यापणेमा। ए नानक्यापणेमा जाणू शाळेमा रे। शाळेमा रे, नानक्यापणेमा। नानक्यापणेमा जाणू शाळेमा। नानक्यापणेमा जाणू शाळेमा रे। नानक्यापणेमा। नानक्यापणेमा जाणू शाळेमा। नाना रंगेरो वता मळत रे ज्ञाना। वा, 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 वा। अरे मास्तर सोबत शिक्षण देना। अन वत थोडा ज्ञान बडा ले ले। परसराम महाराज। हा। जना नानक्याशी उमरेम जना मनक्या शाळेम जावच। हाव नी। जना मातर। हा। मनक्यान आचो काईतरी मार्ग मळच। मळच। हमार बाई की अब। हा, मस्त बोले। जना नानकीस हेती। हावा। जना तांडेती नळगिरेन येजा करताणीन। वा, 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 वा। जुजु काई वेळ वाढेन लगी, जुजु काई वर वय वाढेन लगो। हा। जस जस काई परिस्थिती हाई हेन लगी, वशेच प्रकारेती। हावा। शिक्षणेर वाटचाल करताणीन उ एक आचे पदे पर डगरगी। हा। करताणी भजन कच, नानक्यापणेम जाणू शाळे। हो, हो। तो खरोखर देखो, ये भजनेन सांभळताणीन हमारो मामा रघुनाथ जेमला राठोड, मरसांगीरो रेताणीन 21 रुपया पारितोषिक दिनो। जग जननी माता अनेक हात विचित्र पंढरीनाथ महाराज की जय। राम लक्ष्मण भडा घेते शाळेमा। अन गौतम ऋषी भडा ज्ञान दिनो वन। अन वोरनी ज्ञान आलेले। नानक्यापणेर माई। हावा। राम लक्ष्मण सदा। हा, हा। ओ जरी भगवंत हेते। वा, वा। मातर ये सृष्टीरो नियम हानू छ। कूं छ? कोई जरी ये जागे पर। हा। जन्मेन आयो। हावा। तो वोन मातर। हा। ए सृष्टी पर मानवे सरको जगणा, मानवे सरको। तर, ए राम लक्ष्मण भडा देख दोई भाई। अन विद्या लिदो देखो तो गुरु रे नाही। अन वयनी ज्ञान भडा जना वो नानक्यापणेम गे। हा। करताणीन। हा, नाम रेगे अमर। नाम अमर वेगे। हावा। वशेच प्रकारेती देखो। आब आपण आवडा आवडा हेलो जाईन जरेचा। आवडा आवडा हेगे। हावा। तरी शाळान जारे कोनी। हा। आणि जारे कोनी तो जारे कोनी पण ना। हा। ए मनक्यार जीवनेर माई। वा, वा, वा। गुरु बिना। हा, मार्ग छेनी। मार्ग छेनी। हा। गुरु बिना मातर जीवनी अंधारेम छ, अंधारेम ताणीन। हा। काहीतरी नाम करो रे मानवा। काहीतरी नाम करो। हे काहीतरी नाम करो रे मानवा, काहीतरी नाम करो। काहीतरी नाम करो रे मानवा, काहीतरी नाम करो। हो, हो। काहीतरी नाम करो रे मानवा। हा, काहीतरी नाम करो। ए जन्मेन जर आवगे हो। हाव ने। मनक्या मातर। हा। मनक्या मर जावच। हा, पण कीर्ती रूपेती उर जावच। कीर्ती रूपेती उर जावच मनक्या। हवा। क्या लेकर आया था इस जगत में? क्या लेकर जाएगा? मनक्या फक्त शरीर लेन आयो तो। हवा। जाते वेळेस मात्र फक्त नाम लेन जाव, नाम। काहीतरी नाम करो रे मानवा, काहीतरी नाम करो। हे नाम करो रे मानवा, काहीतरी नाम करो। ओ, नाम किदो रे बडा। बोला। राजा बडा। किदो सिरियाळ राजा। हा। कसो नाम किदो? हा। आबे ताणीन ओ सिरियाळ राजारो सदा नामच छ नी? नाम अमर छ। हावा। लोक अब 500 रुपयार बाउंडे पर बदल जारे छ। हा, काई खरो रे कोणते महाराज आबा? लारे बारीन हम गणेश महाराजेन भजनेन बलाया आता। हावा। आऊं जाऊं चुके समी साजे टाइमेन। हा, हा। अब तमार तम देखो भा, मन काय आणू हे नी केला को। हा, आप छोड़ोच मत, आप जाय दो मत नाती। पण ना। हावा। जिस टाइमेन। हा। ए पृथ्वी तले पर काई लोक असे हे जगन डगरगे। हावा। शब्देर माई, हा। सपनेर माई राजा दान, सपनेर माई राज्य दान करणे के, सपनेर माई काईतरी नाम करो रे मानवा, काईतरी नाम करो। ए काईतरी नाम करो रे मानवा, काईतरी नाम करो। नाम करो रे मानवा, काईतरी नाम करो। काईतरी नाम करो रे मानवा, काईतरी नाम करो। ए काईतरी नाम करो रे मानवा, काईतरी नाम करो। तो देखो। महाराज तार भाऊनी हेरी चल माली। खरोखरच। वेडा वाकडा गाईन दास तुझा होईन। मस्त चाले दा। ए भजनेन सांभळताणीन विश्वनाथ देवराव पवार, उ 51 रुपया पारितोषिक दिनो, उ दिनो 31। जगदनी माता अनेक विचार पंढरीनाथ महाराज की जय। करताणीन मनक्यार मतर। हा। असो छ। कसो छ? एक बार जन्मेन आळो मतर जाळो छ। हावनी। पण ना। हा। जना जना काय वर पुण्य रच। रच। ऊ मतर। हा। वरे वरे कामी आवच। वा रे वा। ओ मनक्यारो पुण्य मतर। हा। वरेच कामेन आवच। वा। अपने पुण्य की परिश्रमा निराली। हा। आपणे पुण्येर मतरी परिश्रमा निराळी छ। वा, वा, वा। कशे प्रकारे ती जना जना काही। हा। ए मनक्यारे जीवनेर मा काही अंधकार छाजाच। वा, वा। जना मतर पुण्येती वजाळो रावच, वजाळो ज। हा। जीव एक दन छोड जाय दे। जीव एक दन छोड जाय दे। जीव एक दन छोड जाय देहेन रे। हा। जीव एक दन छोड जाय देहेन। वा, वा, वा। करताणीन। हा। आपणे भजनेन सांभळताणी सार्थक विलास पवार, वर सातोसात अविनाश विश्वनाथ पवार 101 रुपया आणि सार्थक 51 रुपया आणि वर सातोसात हमारो गंगाराम जाधव वंडगीरकर वरसौती 101 रुपया पारितोषिक आयचं। म्हणून जगदनी माता अनेक विचारून कोण पंढरी महाराज की जय। जीव एक दन छोड जाय। तो देखो, अरे। ए भजनेन सांभळताणीन हमार भेन सुनीता नामदेव राठोड, वर सातोसात अनिता रमेश राठोड, ओ कोळप्यार तांडे रेताणी, ये डोंगर शेळकीर रेताणी हमार भेन दोई 21-21 रुपया पारितोषिक दिनी। जग जननी माता अनेक हात विचार करून पंढरीनाथ महाराज की जय। जीवन देरी घडी संगते। जगेमा परवणा दोई सोबते। यावगी वेळ दोई वेगे होगी। तो खरोखर देखो मार प्यारे भाइयो। हा। गरिबी श्रीमंती। हा, केरी हातेर छेनी। सुख दुःख। हा, केरी हातेरो छेनी। मनक्या कच। हाव नी। अरे येन काई बडा हातेती करू करच। हा, हा। पण न वर पगेलार चक्कर छ। येरो कोईतरी कर्ता आणि करविता छ। हावा। आपण मातर। हा। फक्त आणि फक्त निमित्तेर कारण छा। निमित्तेर कारण। वा, वा। एक वाक्येर माई के दिनो। हा, वा। संत तुकाराम महाराज के दिनो। वा। एके वाक्येर माई असो शब्द दिनो हूँ। कसो दिनो? मैं तो सिर्फ कर्ता हूँ। हाँ। कारणी कोई और है। और है। मैं तो सिर्फ कारणी हूँ। हाँ, हाँ। कर्ता कोई और है। बराबर। म तो सिर्फ एक कारणेरो धणी छू। हाँ, हाँ। करेवाळा मात्र कोई तो दुसरो छ, दुसरो छ। शिवरा दोय वेरी रे दोई संगते। जना जगेमा पार बडा एके मनेती। यान यावगी वेळ दोई वेगे होगी। करताणीन मनक्या मातर। हावा। आचो बोलेन चाय। मिठो वागेन चाय। केरी मनक्यारो मातर घडी भरेरो भरोसो छेनी। छेनी बाप। मोठे मोठे, हावा, राजा महाराजा ये धरती पर, ये सृष्टी पर राज्य करन डगरगे। हा, हा। वो सदा टिके कोनी। वा, वा। आपण तो सामान्य मनक्या छा। हा, काई खरो छ आपणो। आपणो काई खरो छेनी। हावा। करताणीन देव लोकुमा लागी लढाई रे, देव लोकुमा। देव लोकुमा लागी लढाई रे। देव लोकुमा लागी लढाई रे, देव लोकुमा। देव लोकुमा लागी लढाई रे। देव लोकुमा लागी लढाई रे, देव लोकुमा। देव लोकुमा लागी लढाई रे। देखो, देव लोकुमा लागी लढाई रे। देव लोकुमा। पण कशे सारू? हावा। जना ई सतयुग संपरतो। हावा। कलियुगेर जना हाई हेवाळ र। वा, वा। जना मात्र देवे देवेम लढाई लाग मेलती। हावा। करताणी भजनेन सांभळताणीन मारुती भिलाजी राठोड। आजेक नाम किंतु आजेक कुणसो छ? तो देखो, वो ये भजनेन सांभळताणीन 101 रुपया पारितोषिक दिने। हा। जग जननी माता रे पंढरीनाथ महाराज की जय। लोकुमा लागी लढाई रे, देवा लोकुमा, देवा लोकुमा लागी लढाई रे। देवा लोकुमा लागी लढाई रे, देवा लोकुमा। देवा लोकुमा लागी लढाई रे। देव कर रे विचार मने। लोक केन लगे। हा। ए सृष्टीरो कारभार केन दिया कलागो। हवा। जना मात्र कोई केन लगे, कोई येन दा, कोई वोन दा। हवा। जना देवलोक केन लगे, केनी देर छे कलागो। हा। आपण मतदान करा। आणि जे काही मतदान माई निवडन आय, वोन मात्र ई सृष्टीरो कारभार द्या, सृष्टीरो। करताय मन थोडकीच वेळ दिने ते। हा, बस, बस हो अब। खिचा पर केस बंद कर। हा। महाराजन भजन बोले लगड़ा करे तो। हा। तो मार प्यारे भाइयो, मन थोडीशी वेळ दिन जो म एक दी शब्द बोलो। वेडा वाकडा गाईन दास तुझा होईन। वा, वा, वा। ए मुके माईती काई बोलता जो को वेडे वाकडे दी शब्द बोलो। हा, वा। अतरा बोलताय मार भजन समाप्त करू। बोलो सेवालाल महाराज की जय। खूप काही कष्टेमध्ये शिकायचं, उंदूर प्रवाहाविषयी, उंदूर जीवन प्रवाह कशा प्रकारे तो चलाय आंग गरिबी माईती करताणी भारतभाईन अशी विनंती छ, भारतभाईन अशी विनंती छ की वो आताणी आपणो मत व्यक्त करणू किंवा आपणे भाईविषयी चार शब्द बोलणू आणि वो बोलेर बारीम शिवाजी फुपान मात्र व्हिडिओ करन दकाळो करन उंदूर। आता जम मेले जको सेर सारी मारे भाई बंद आणि मार भाई आज 11वा दन हेवोच। तो मार भाईन वंदन करन म सुरुवात करूचू। मारो भाई लक्ष्मण पवार, से भाई म एक लाडकी बहन हेती। अन ऊ मारो प्रवाह कसो शिकायो, कसो सुरुवात कीतो। म 5 मिनिटे म थोडक्याम के सकूचू। मारो भाई असो गुणवंत हेतो, कीर्तिवंत हेतो की पुन्हा ये असो महान कोनी जन्म, मारे आईरे पेटे उदरे मा असो महान नेता जन्मन आयो। सारी घर सुशिक्षित किदो आणि तांडो गाम येम सुद्धा सेनके सेरे आंगर रेतो तो। म जना मारो भाई क्यो की बाई तोन शिकेर छ की तार वाया कर देर छ, मार स्टोरी पूर्ण कूचू मार भाई की भिया मन शिकेर छ आणि मन वाया कोनी करेरो। तो भाई के लागो एके शब्दे पर, बाई तू शिक, म तार पुटे लार छू। पहिली ती तो 10वी पर्यंत मारो भाई मन शिकायो। मारे लारा जळकोटेन सुद्धा परीक्षा, आता सेंटर कोनी हेतो, तो जळकोटेन सुद्धा 10वीर परीक्षा देन मारो भाई हेतो साथ साथ। मारो भाई मन क की बाई तोन काई आवडच, मार भाईन मार सारी पसंद मालम हेती। की हाटेन जाव तो मार भेनेन ई आवडच पदार्थ केन ऊ सांजुळा मन लान देतो तो मारो भाई। के मन एक कनाई पेन्सिलेरो किंवा पेनेरो कनाई लायेर गरज पडी कोनी मन 10वी ताणी, 12वी ताणी, की पूर्ण ऊ डिटेल लायो। आणि 10वीन हेती जना, 10वीन सेंटर हेतो, सेंटर हेतो तो जतरा दन परीक्षा, 15 दन परीक्षा चाली। वो 15 दन सुद्धा मारे लार मारो भाई हेतो। सुरुवाती ती पाच साती भाई म लाडकी, मारी भोजाई क बाई तू पलंगे परच बेस, बाजे परच बेस। आणि तोन काई आवड जको खाती जो, तार विटो हम खालाचा। कन मारी भोजाई सुद्धा मन कनाईच कोनी त्रास दिनी किंवा बोली कोनी सुद्धा। की असे प्रसंगे म मारो भाई अतरा लार लार हेतो की शिक्षण डीएड करायो। शेवटेरो डीएड काई हेतो मन मालूम कोनी हेतो की डीएड केन कछ आणि डीएड एर परीक्षा दिने तो शिक्षिका हच, ही सुद्धा मन विषय कोनी मालूम हेतो। असे ये तांडे म एकली हेती आता शिकेन, एक तांडे ती ये नळगिरे गाम ते तांडो एकली जाऊं शाळे म आणि एकली आऊं। पण मारे सोबत कोई छोरी कोनी हेती की कोई कोनी हेती, तो मारे पाठबळ मार भाई हेते। मारे भाई हेते कन मारो अतरा शिक्षण हियो। म अतरा उच्च पदे पर गी। आणि तांडे ती दररोज आणो जाणो, मारे लार मारे भाईर पाठबळ हेतो। जना डीएडेन शेवटेरो तारीख र की डीएडेरो फॉर्म भरन आयो मारो भाई। आणि मारो नंबर लागो लातूरेन। लातूरेन नंबर लागो, कच बाई तारो लातूरेन नंबर लागो। तो पस भिया म वत कूं शिकू म एकली? नाही म्हणे, काय शिकायचं, तू शिकची के लागो, तू का शिकेनीस? पस मारो भाई 1000 रुपया देताणी नंबर टेबले पर वो क्लार्केन 1000 रुपया पॉकेटेम घालन मारो नंबर आता गव्हर्नमेंट कॉलेजेन करन लायो उदगीरेम। तो केनी कळो कोनी, असो कोई शिक्षणदार रेताणी सुद्धा कोनी कर सक अतरा। अतरा मारो भाई मारे सारू किदो। आणि अतरा करन सुद्धा मारे बाई मारे लार खूप हेतो। आणि मन तो आचे संस्कार दिनो आणि ओरे बाल बच्चान सुद्धा ओ आचे संस्कार दिनो। मारे भाई सारखे संस्कार कोईच दे सकेनी। असे तांडेम रेताणी शिकलेलो कोनी हेतो तरी, पण वो आचे संस्कार दिनो। आज सारी गुणवंत घडायो आणि ओर मुळं मारो जीवन घडगो, मारे भाई मुळे मारो जीवन घडगो। आणि जीवन घडन म एक आज नामवंत एके शाळेम शिक्षिका केन टीचर करन काम कररीचू। आणि मारे भाई मुळे म शिकी, मन सुद्धा एक शिक्षक, टीचर, एक प्राध्यापक पती मळो। आणि ओरे लार, मारे लार, मन एक छोरी, एक छोरा छ। मार छोरी इंजिनियर छ, कॉम्प्युटर इंजिनियर, आज पुणेन सर्विस छ। ओन 1.5 लाख रुपया पेमेंट छ। आणि मारो बेटा सुद्धा इंजिनियर हेगो आणि तो बँके मॅनेजर करन छ। आणि मन सुद्धा बोडी इंजिनियर केनच मळी छ। आणि अशा प्रकारे केती घडो हे मारे भाई वडीती। मार भाई मन आचे संस्कार दिने, मार याडी बाप आचे संस्कार दिने आणि सेना आचे संस्कार देताणी मारो भाई आंग चलायो छ। आणि वशेच प्रकारे ई से वाडी वस्तीर जे विद्यार्थी छ, मुलं छ, वो सुद्धा आचेच संस्कारेम रेणो, आचेच संस्कारेम जाणो आणि ई परंपरा आंग घडाणो। ये खेडापाडा माहिती कोई कोनी हेते, म एकच छोरी हेती की तांडे माहिती शिकताणी। तो मन तो अब तो तांडेम शाळा हेगी छ, तांडे तो जना तांडेम शाळाही कोनी हेती, मन गामेन दाडी जाणो लागतो तो, जाणे आणो लागतो तो। असे पाणी पावशेम सुद्धा काही साधन कोनी हेते, सायकल कोनी हेती, मोटारसायकल कोनी हेती, तरी म पायी जाती ती आणि पायी आती ती। आणि हानु शिक्षण करन उदगीरेन सुद्धा मन जाणो लागतो तो। आणि उदगीरेती जाणो आणो करन मारो भाई मन रूम दरान उत रूम रकाडो। हीच मारे भाईर मन उपकार छ। आणि ही उपकार म परत परत पूर्ण मारे आयुष्यम बी फेड सकूनी, असो मारे भाईरो ही पूर्ण हिस्टरी छ। अशा प्रकारे म आंग मारे भाई वडीती गी छू। तर एवढं बोलन मी मारे दोन शब्द संपवू। जय हिंद। लक्ष्मणेरो बेटा विलास, ये धर्मयुगेर माय जन्म जन्माय। हा वा। आणि ये बापेर आतो चित्त महाराज सेवा किदो करताणीन धन्य। ओन तो आचे प्रकारे जीवनी मिळगी, पण येन सुद्धा आचे प्रकारे जीवनी मिळे। हो। म असो सासू दुचू सुना घ्या रे। धुंडभाई नारायण राठोड रामपूर तांडे माय रहिवासी रेताणी काही वीर येतो। आणि हा, हम कतो पर सलाह लेताणी हम जाते ते। आवा हमने केर आधार छ। करताणी वो 21 रुपया तारीख छ। आणि हा, केवळबाई भेन से बेटे मार वीरणा छेनी। येनो पुसरी जाना किनी देखाय तो काही केन वो भाई वास्ता सब पब्लिक देखरी, पण त्यारी वडी उठ उठन भाई देखायनी करतानी 21 रुपया तारीख दिनी। केनी जर देखाय हणू तो को आणि हा म्हणजे वो ठिकाणे परती जातानी बलान लावाचा करतानी केन वो 21 रुपया तारीख दिनी छ। पण आज ए ठिकाणेर उपर वो हावळो छेनी भाई आणि धुरेर छेनी मनेर माय करतानी येन भजन कच सुना। हा, हेमाजी। हा? कोण? चंद्रपाल हेमाजी पवार। चंद्रपाल हेमाजी पवार, वो हमार भाईर बेटा, ऊ सुद्धा, ओरो सुद्धा वडील डगरगो करतानी, आया, सेरच वडील जाते आयच। आज येन देखतानी ओनर बापेर विचार तृप्त वेगी। आज हमार भी बाप रेतो ए ठिकाणेर उपर, तो हम आनंद। जेन बाप छेनी, जेन कळो, आणि जेरो बाप छे जेन मात्रम कळो कोनी। कारण का ओन जशा प्रकारे ती लाते ती रडा अजून रडाय, पण जेन बाप छेनी जेन मात्रम कळो बापेर काई आठवण छ। अरे कतराई गुन्हा करो याडी कन माफ छ। बाप प्रेमेर सागर छ। बाप जर एखादी वात काता जर केदिनो तो बापेर लागे शिवाय रेवाळ छेनी। याडीन मात्रम कतराई श्राप दे दे याडी, पण ओर मात्रम लागेवाळो छेनी। करतानी केमेले छ याडी कन, कतराई गुन्हा करो याडी कन माफ छ, बाप प्रेमेर सागर छ। येने बाप छेनी करतानी आणि ऊ 11.25 रुपया पारितोषिक दिनो, एखाद्या दिनो आनंद हाते दी जैन वर विचार तृप्त करो। शिवलोल महाराज की जय। हा, हमार भाई गोविंद पवार रामपूर तांडे मायरो रमेश रेताने। आणि हा, येर अत्री 77 वर्षेर माय ई भजन लेत। आणि हा, आते मार्गदर्शन कवी करतानी वतारो त, करतानी 1000 रुपये पारितोषिक दिनो। एके दिनो आनंद हाते दी जगजनतावर विचार तुमचं कोणावर वेळा। कुणसे तांडेर माय लढाई रमरो, कुणसे मनक्यारो संकट दूर करो। अरे, हमार तो किरोज किदो, पण ये आसपास शेजारेर तांडे मायरो कुणसे मनक्या परा आना येगो, जेर जातानी थेट गल्लीती दिल्ली ताणी जातानी ओनेर संकट दूर किदो। असो बहादर आणि असो हिरा आपणे जन्मेर माय आळो छेनी। करतानी येन भजन करता, हिरा चलेगो रे, अब काय जतने। ए, हिरा चलेगो रे, अब काय दिखाए। चलेगो रे, अब काय दिखाए। हिरा चलेगो। हाव। अब काई दकाव? दकाय नी, दकाय नी बापू। अब दकाय नी। दकाय नी। फक्त येरे आठवण करतानी घोकते रहा। हाव। अरे, जशा प्रकारे रामेर नाम लिदे तो काम हेतो। हाव। तू जर येर आठवण जर काढे तो ऊ जशा प्रकारे लोकूर संकट दूर कितो, वशा प्रकारे ओर नाम लेतानी आपण संकटेर माय घुसे तो अजी संकट ओर आधारेती ओर नामेती दूर वेजाय। आणि मारोती भिलू राठोड आणि सुलेरे वैसरे ताणी ऊ सुद्धा 11.25 रुपया पारितोषिक, ओन सुद्धा खूप दुःख वाटेन लगो। हमारा समितेर माय, ए मळार माय, अतरी जर वात हणो, तो येर कन आये कतो हमार साबित, येन जर भेट लिदे कतो हमार साबित दुःख डगर जा, हम साबित नावीसे वेतानी, आनंद वेतानी घरना जावा करतानी, आज ए ठिकाणेर उपरा दकाय नी। कारण कतीतरी दकावत काई के 11.25 रुपया पारितोषिक दिनो, ऊ एके हाते दिनो, आनंद हाते ती जगदंताने विचार तृप्त करणो। गाडीने हात मारा, बोलो। बोलो महाराज की जय। हिरा चले। गडी। बाप देखाय रे। उठताणी चारी वडी घडी घडी देख रे। एवढी ती आवाज काय? और पुस्तकेर बॅग लेताणी ये गामेर हाटलेर माई बेटोच काय? करताणी 10,000 दाडेर ओ धुनन परेशानी। पण कथा चले गोर। आते आते काम करगो, शेरे माई भरताणीन मरण चलेगो, करताणीन येन भजन कच। अब कुणसे गामेम देखा, कुणसे हाटलेम देखा येना, कत्त गेच करताणी, कुणसे नावनीर तांडेम शिरपतीर थोडा अडकानाचे, येन छडायन गयो, काई एवढी रामपूर तांडेर माई गयो, काई नावनीर तांडेर माई गयो। हा, आणि भारतबाई शिवाजी आडे आणि भारताबाई और भेन काय रो? आणि हा, पावले पावलेर माय। आणि हा, भारताबाई सारू आणि आपणो लक्ष्मण काई काई ओर पर उपकार किदो करताणी वो 101 रुपया भावन दिने, एक हाते दिने, आणत हातेती जग जनताने ओर विचित्र कोण? महाराज की जय। सुरेखा अंकुश पवार, असो आपणे तांडेर माय लक्ष्मण वीर काई नाही करताणी वो 51 रुपया पारितोषिक दिनो, एक हाते दिनो, आणत हातेती जग जनताने ओर विचित्र कोण, ओर गाडी हळवा लगाणो। महाराज की जय। हा। विजय कुमार हेमाजी पवार, आणि हा, ऊ सुद्धा 1000 रुपया पारितोषिक दिनो, एक हाते दिनो, आणत हातेती जग जनताने विचित्र कोण। आणि वो स्वर्गेर माय मगन कर हेणो, आज शेवटेर दाडो मोजमाप संपगो, ओन आती ओनी मळी हेणो करताणी हमार सावित्री महाराजाचा, म आज ओन धन्यवाद मानू छू। ढोलकी मास्तरीन दिने। कोण? नावंदी तांडेरो। हा, पण नाम? बुजले, अब काय? विश्वनाथ गुन्हाळ राठोड। विश्वनाथ होणार राठोड। आया, विश्वनाथ होणार राठोड, वो आपणे ढोलकी मास्तरीन 21 रुपया पारितोषिक दिनो, बहुत धन्यवाद महाराज। तो देखो हमारे प्यारे भाइयों, ए जागे पर आचे प्रकारती भजन चालरोच करताणीन हमार वडिलेर प्रेमी जे आवडीती भजन सांभळते ते जको वनगीर तांडेर नारायण पवार ओर साथोसाथ गंगाराम शंकर जाधव वो दोई 51 51 रुपया पारितोषिक दिने, वो स्वीकार लेवो। संत महाराज की जय। असो ए भेन सारू हिंडो गामो गाम याद रे पावले पावले मा। भारताबाई असं मोठे मोठे कॉलेजेन जातानी आणि भेनेन शिक्षण शिकायो, भेनेना नोकरी लागे जातानी पाठोपाठ हिंडो करतानी आज ये भारताबाई ओर आठवण करतानी 101 रुपया भवानी आणि भेने सारू हिंडो। आचे प्रकारेती ज्ञानदानेरो कार्यक्रम चालरोच करताणेन हमारा तेरो रहिवासी रेताणेन सुनील भोजा पवार ऊ 51 रुपया पारितोषिक दच, हे भजन मंडळी स्वीकार लेणो। बोलो महाराज की जय। अशा प्रकारेती भेने वास्ता काय झुजायो आणि लहान भाऊ उती मोठे भाई येते तो आतानी ना काई जरी वेगो तो कुकर्या लक्ष्मण, लक्ष्मण केवाळो म छू, तम बाजू बेसो म छू, काई वेगो को ये, हनू करतानी मोठी मोठी कॉलेजेन ले जाय वास्ता आणि जागो जाग वरे कनेर कते कतेती पिसा लातानी ले भारता बाईना। अरे, केनी मालम कोनी होनो, हमने मालम छ, मोठी मोठी कॉलेजेन ले आतानी वन शिक्षण शिकायो। आणि वन आणि आचे आचे प्रयत्नती आचे मार्गेन लगाडो। करतानी ऊ भेन काई कचा, मारे सारू हिंडो। काई आचे आचे काम करगो, आवडी कुमरेर माई। आणि भेनेर आचो किदो, आणि बेटीर आचो किदो, बेटार आचो किदो, आणि तांडेवाळेर सुद्धा वरेर आचो करतो करतो, तांडेवाळेर सुद्धा आचो किदो। तहसीलदार अरे, ए गाडी लेतानी तहसीलदार आवगो। अन उठा उठाना देखेन लागो। घडी घडी उठन देखेन लागो। अरे, मजा हेलपाटो किदो, तो मार उपेगेन आवगी बा। करतानी तहसीलदारेना जातानी बोलू काई केरो। पण अरे दायनी गो लक्ष्मणेना याद। काई केणो, काई केणो? ये काळा ताणीन कन बेटो हेरो। जाय देनी गो काळेन क्यो। जरा थांब। मन ले जावळो छी। पण ये तहसीलदारेती दी वाते बोले द। मन जाय द। हनू कपडा महाराज तहसीलदार। ओ, एम। आमेले को काई जाय देनी पण वो माईती सुद्धा छुट छुटन खुर्ची परेती उठ उठन देख। अरे अशा प्रकारेती। अरे दादा 15 ऑगस्ट दादा। कोण लेणे गे? करतानी कथा देख हिरेणा मंडपे मायादा। पावले, पावले बा। मारे सारू माया दयावारी मारे पावले बा। अना मोठे बेटाना केगो आता। बारक्या भाईना भुले समाता। बारक्या भाईन भुलेस मार। आणि मार चालो। मार संपत्ती या ठिकाण्यावर माय ड्युटी। बेटा, आणि सारी किली हातून देणारो। ते बारक्या भाई मात्र विश्वास मा। हनू करतानी दर वेळा आणि रातेर 11 वाजे टाइमेर माय मोठ्या बेटाला वात करो, मोठा बेटा रोयन लागो, बाबा, तू हनू काय करो छी? अरे, मग जाय दुनी तो ना, आधी कतर तरी ठिकाणी माईती औषध गोळी लावतो, पण जाय दुनी, हनू का, पण महाराज, कथा देखा राजा मारे बापे, राजा आवारी। पावले, पावले बा। ढेर याद आवरी पावले पावले रे मैं। पण आज खरोखरच बापेर वात ध्यानेम रकाडताणी आवडा ई मंडप आणि मार बापेर तेवार पुन्हा यावाळो छेनी। आणि पिसा कतराई कमाल्यो, पण बापेर तेवार पुन्हा यावाळो छेनी। करताणी आणि हा, ये ठिकाणेर पर मार बाप काई कीर्ती किदो जको, आणि हा, इसे आठवण लोकून समजाणो, लोकून सदा माहिती रेणो। करताणी असो अतरा ई कार्यक्रम घडान लामेलो छ। आणि हा, भजन लेर जको, राम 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 भजो भरा। अब काई असो लक्ष्मण आहे, आपणेन अब काई डोळाती दकाय, फक्त ये आठवणच काढताणी समाधानी करले लागत मनेर माई। अरे हा, अब ये आयने करताणी राम नाम भजो भला। असो काई लक्ष्मण वीर आये पुन्हा, कुणसे तरी नेता जन्मिये वरला लारा। आणि हा, आपणे ताणे मारो दुःख नाविसे करे। करताणी नियन भजन करता। राम लक्ष्मण आये ते वीरा। ए, सभी तेरो करगे उद्धार। आन असे काय नेता आव। पुन्हा। हे राम, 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 भजो भला। असे काय नेता पुन्हा। राम लक्ष्मण भजो भला। श्री सेवालाल तो वीरा, समाज सारू कुंवारो रे गोरा। ए गोर समाज सारू कुंवारो रेगो। आदी बाया खूप शक्ती वरलार छळली दी। वाया करला करतानी। पण कोरे गोरे माय मन भाया कराचा। स्वर्गेन तो लेगी पण तरी वर हाट छोडो कोनी। करतानी वसो काय भाया बाय पुला। आला विठ्ठल पार्वती देवीरा। आनंद घेर सागे दे रे आधारा। आन वसे काय आवड पुन्हा। हे राम, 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 राम। राम, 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 पुन्हा। हा, देखो, सख्या हो सजन, घ्या रे राम नाम, संग येतो कोण सत्य सांगा। तुकोबाराय के लागो, सख्या हो सजन, घ्या रे राम नाम, संग येतो कोण सत्य सांगा। कोई छेनी, बेटा छेनी, बोडी छेनी, गण छेनी, गोत छेनी। आणि एकलेन कटळाच आणि एकलेन जाळ लागच। ये मात अनेक यातना यम करविल, कोण सोडविल तुझ तिथं, कोण सोडविल? आपण करणी किदे वस भरणं लागच ऊपर जातानी करतानी। मन चार शब्द लेन लगाडे, हे दुःखे माईती आणि सुख मिळे वास्ता। आणि हा आपण संत आमेलेच, संत चरणी रज लागून या सज, वासनाचे बीज जाय जळो। हे संत चरणी रजती धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्माचा शीण गेला। संतेर दर्शन माय वोनेर आपणे दर्शन मळणो, वो एने लोकून ज्ञान देवा वास्ता धयाजी जामेलेच, वो आपण ज्ञान लेला। आणि मार भया मन येडे वाकडे गाईन दास सुद्धा होईना। हे शब्द लिदो जको म समाप्त करूचो आणि आपण आमेले जको भजन करी।